मगही पान चैनल पे अपना सबके एक बार फिर स्वागत है। ये चैनल हम जैसन कि आगे बतैलिया है, मगही भाषा से जुड़े खातिर बनावल गेले है और अपना लोग के बहुत सपोर्ट भी मिल रहे है। हम चाहबे कि आगे और अपना के सपोर्ट बनल रहे, चैनल के देखथिन, पसंद करथिन के खातिर और आगे लेके भी। आज हम अपना के लिए एक नया कविता प्रस्तुत कर रहे हैं मगही भाषा में। ये कविता नया चलन की कविता है। कविता डरे के बात ना हो। ए भैया, पहले सुना अब फिर हमर बतिया के ध्यान से गुना। ए भैया, पहले सुना और फिर हमर बतिया के ध्यान से गुना। घबराए के ना हो, अरे जैसन सब बीमारी वैसा निहू बीमारी हो। तो सुनलू ना का कहलियो, डरे के बात ना हो। अरे मर्दे, जब पहिलका बेर पलेगवा आइला हल तो गांव के गाप साफ ना हो गए हल जी। वही हलवा हजवा के समय में भी होला हल और फिर मलेरिया के समय में भी है कि ना, बोलू होला हल ना जी, है कि ना। फिर का अब के वो लोग मरा है देख ला। सब अखिया के सामने ही ना हो, एकरे ला कहा ही हो। सुनलू ना, डरे के बात ना हो। अरे देख, जरा मरे के रहतो वो तो रास्ता चलते ठोकरो लगे से मर जीतो, है कि ना साधु जी। ठीक रह कह रही है ना। हमन ना मनवा तो साधु जी से पूछ ला, इनका तो तू अपन माना है ना। अरे देख, ये तो ऐसा देश हो जहां अभी वो सर्दी जुकाम से, दिशा मैदान से, मलेरिया बुखार से, डेंगू इन्फ्लुएंजा से हजारों लोग रोजे मर जाओ। एकर कौनो के पास उपाय हो जी। ऐसे में नया बीमारी है ना, नयका नयका तो ज्यादा जोर मारबे करा है। एकरा में कोनो नयका बात नहीं है। ए भाई, नयका नयका बुतरू, नयका नयका कन्या सब जब इतना अगरायल घुमा है तो ये तो कोरोना है ना जी। दम तो फुलाइए ना देतो। लेकिन घबराए के बात ना हो। इतना हरियर उपाय तो और कोनो बीमारी में है ना हलो। अरे करे के कोची हो, बस घरे में रहे के हो, हाथ पांव बार बार धोवे के हो, बाहर निकले पर मास्क लगावे के हो, और आदमी हो या औरत सबसे 6 फीट की दूरी बरकरार रखे के हो। सुन लू ना का कहलियो, डरे के बात ना हो। बस होशियार रहे के हो, थोड़ा सावधान रहे के हो, अपन और अपना सबके निम्न ध्यान रखे के हो, और घर में रह के सिर्फ आराम ना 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 ना, सिर्फ आराम ना करे के हो, घर के काम भी करे के हो। तो सुल्लू ना का कहलियो, डरे के बात ना हो। बाकी सब ठीक है हो, डॉक्टर बिना मास्क हो, मरीज बिना कुट किट हो, जनता बिथ भूख हो, पुलिस के छूट हो, बाकी अपन अपन देख ला। तो सुल्लू ना का कहलियो, डरे के बात ना हो। और जब तक नेताजी कोनो नयका टस्कवा ना देहत हूँ, तब तक टीविया पर हिंदू मुसलमान के मैच दिन रात चलिए रहा। ओकरा रामायण महाभारत के अंतराल में देखा और बैठ के अपन कपार पीटा। तो सुल्लू ना का कहलियो, डरे के बात ना हो। बस अपन अपन घर में रहे के हो। अब घरवा में कबड्डी तो खेलबू ना, गाना गोटी, छुआ छुआई, लूडो, कैरम, व्यापारी, न तो ताश के गद्दी बैठ के फेटा। अपन जान माल के संभाला। अजी समनवा तोड़ हो तो संभाले भी तो तोड़े न पड़तो। स्टेशन जाओ तो सुलना न पड़ा हो, यात्री अपने सामान की रक्षा खुद करे। बस तो यही बात हो, और कोची कहियो। तोहनी सब खुदे समझदार है, कम कहलियो है, ज्यादा समझिए। परिवार और दोस्त यार से बोलत बलती बतियात रहिए। तभी चलियो, बाद में मिलवो। बाल बच्चे सब जने घरे में रही है। तो सुल्लू ना का कहलियो, डरे के बात ना हो। ई हले हमर आज के कविता, डरे के बात ना हो। हमार नाम मृत्युंजय प्रभाकर है। हम हिंदी या मगही में कविता लिखा है, नाटक कर रही है। अपने साहब के अनुरोध करबई कि मगही में ज़्यादा से ज़्यादा बोलल बतियाल ला, अपन भाषा संस्कृति के बचावे ला। अपन कविता गीत के अनेक भरमार है मगही में, ओकरा संजोवल जाए,
ओकरा ज़्यादा से ज़्यादा लोगों तक पहुँचावल जाए, यही खातिर ये प्रयास कयल जा रहले है। तो अपने ई चैनल के लाइक करथिन, शेयर करथिन और सब्सक्राइब करथिन। नमस्ते।